लंगड़ा उमेश जानता हां उ तो हमरा ओर से कहत रह तरह से बाड़े हां तब तो तू गइल जा का भइल बा उ सारे इतना हरामी है जो जान पड़ते हम मान चुनाव नहीं खेल लड़ो नहीं हम ही लड़ते तो हाँ तू ना जान पे हम जाने जितना जाने लड़े लो सब जना कहल हम तोरे ओर से बानी हां हाँ एकदम टाइमिंग फिक्स बा तारला कब आवेला 4 बजे न हां केहू लोग 4:30 बजे तारला से लेकर तुरंत निकल जात होई भगा दे मां भाई तो नहीं भगा दे तब तो विरोध लाई करे हां ओका भगाइयो न सकल आ ना ओका कुछ कहिए सकल जान के चुपचाप रहब गुप्त रोग हो जाई तारा जान लियो ना डॉक्टर से बताइए पैबो ना दिखाइए पैबो ई जान लो चुनाव में ऐसा 10-15 गो ऐसा बाड़े सो अब मर्दा तो दूर मौगियो ऐसा हो गई बड़ी सो डीलिंग करे वाला आ सबसे बड़हन प्रॉब्लम बताओ तीन तरह के घर घर समूह उठल बा हां ई तो उठले आ जान जाइए सो तू चुनाव लड़ब न सब किस्त भरे खातिर तार लग पहुँचिए अगर तू चल गइल तो दिल में उतर जिए तरह से बतियावे खातिर कुर्सी दिए सब पानी पिए दे तू जनो बस ही हमरे उठवे है ऐसे देखी ना आज समूह वाला आवेला बा बड़ा इज्जत बा पैसा में उनका लेट बा तनख्वाह मिली साजी गांजा बिहन है हमारी इज्जत चल जाए अब तू बाड़ा हो या तू चुनाव लड़ता का उनके इज्जत जाए देबो नहीं गच्चे निकाल के दे देबो ना हाँ तो सब जने से यही होला।